ଶୁଣୁଛୁ ସାଥୀ? हाँ ମୁଁ ଶୁଣୁଛି। ବାଜିବ ମହୁରୀ ବନ୍ଧା ହେବ ବେଦୀ ବାଳୁଅ ପାଣିରେ ଚନ୍ଦନ ହଳଦୀ ବାଜିବ ମହୁରୀ ବନ୍ଧା ହେବ ବେଦୀ ବାଳୁଅ ପାଣିରେ ଚନ୍ଦନ ହଳଦୀ ତୋ ପାଦର ହଳତା ଦିଦି ବଲ ସବା ଦିଦି ବସବା ଶଙ୍ଖା ସାଙ୍ଗେ ସାଥେ ନାଲି ମେହେନ୍ଦି ଶଙ୍ଖା ସାଙ୍ଗେ ସାଥେ ନାଲି ମେହେନ୍ଦି ଶୁଣୁଛୁ ନା ଅଂଶରେ? हाँ ମୁଁ ଶୁଣୁଛି। ନାଲି ଓଢ଼ଣୀ ମଥାରେ ଟାଣି ସାଜି ମରାଣୀ ସାଥେ ମୋହର ଯିବୁ ମୋ ଘର ନେଇ ମେଲାଣି ନାଲି ଓଢ଼ଣୀ ମଥାରେ ଟାଣି ସାଜି ମରାଣୀ ସାଥେ ମୋହର ଯିବୁ ମୋ ଘର ନେଇ ମେଲାଣି सपन मोर हईलाल तत जापाई पागल मिलिला ताहात मो मनर मानस दिसी बल सब दिसी बसवा शंख संग साथे नाली मेहंदी शंख संग साथे नाली मेहंदी सुनिया तो साथी सेई प्रथम देखारू आज पर्यंत जाए मु तुमको भल पाऊची साथी मु तुमको बाहर चाहिए चली तुम्हें भी मत भल पाऊछ ना ए बाबू तमें कौन मत सतरी भल पाउछ? चली हे बाबू এই কথা সেই দিন কইছিলে ইনা তান্তা তবে মতে আজি কହୁଛ? আলো এই পাগলি এতে বড় জীবনর নিষ্পত্তি প্রথম দেখারে কেমিতি নেই থান্তি আউ থরে দেখাইলে কহিবলি সেদিন চালি যাইছিলি দেখো সাথী আজি যেতেবেলে দেখাই গলা কইদেলি না মু তুমকু কেতে ভালো পায় বলি ए प्रिया तुम्हें भी मत भल पाऊछ ना ए बाबू देख ना तब घर में बुली बुली तम चेहरा केमिति कला पड़ जाइए आ सामना को देखा ये सामने गोटे पोखरी अच्छी तमें से पोखरी को जा आ गाधे के आसब आ तुम मुँह हाथ धोईकी आसब तापर मैं तुमको निश्चय कहबी सेठू फेरिबा पर्यंत तुम एठी रहिबा त हाँ मु रही सेठू आसला परे मो सहित मो घर को जीव त हाँ मु जीवी से सब सामग्री कौन तमरा मोर अरे एठी तो तम पोशाक सब अच्छे ए बाबू तमें पोशाक जमारी भल लगुन ए पोशाक नियो आ पोशाक से पिंधिकी आसब देख बहुत सुंदर देखा सत कहछ अंजलि सत कहछ अरे देखा मो अंजलि आसी जाइछि मो अंजलि आसी जाइछि मो अंजलि आसी जाइछि
कोड़ी जाऊच अरे आशा आशा मो पाखे अरे मु बुझी पारनी से बाबू कहीं तुमको तंटी जी मारिबा चेष्टा करथिले ए भणी तुम जानवा चाहछ ना हाँ मु जानिबा चाहूची ए भणी जेते बेले मो साक्षी मारे के साथी ए नहीं किलो के गदे पे आसीथिली से समय जड़े पापी आसी मो देहरे कलंक दाग लगे चेष्टा करथिला आउ ए बाबू ठीक समय आसी मो जीवन रक्षा करछंती सतरी भणी आउ जेते बेले मु तांको परिचय मांगिबा करी से मते परिचय देबा बदलरे मो टंटी चिबी मारिबा चेष्टा करथिले भणी ए भणी अरे सब कौन कह जाऊच हाँ की कण कहा परिचय पचरली तंटी जी मारे चेष्टा करे तमे कहे कि मते मिछ कहूच ए भणी मु तुमको मिछ कहली मते कौन मिलबा जे मु तुमको मिछ कथा कहबी देख भणी तमे तमते कहबा चाह ना तारे जमारे भी कहनी अरे मु एठू चली जाउची मु एठू ए भणी आई सुन तुम्हें सत कथा जानवा चाहछ ना हाँ मु जानिबा चाहूची ठीक अच्छे ए भणी मुझे बाबू कहली जे ए बाबू मु तुमको भला पाए हेले से बाबू कौन कहले से मते कौन कहले जानी छ ना मु तुमको भला पाई परबिनी मु अंजलि बली जाक भला पाउची आ विवाह करबी तो सही अंजलि को से मते एमिति कही मो टंटी जी बीमारी बाकी चेष्टा करथिले भणी सतरी भणी से बाबू कौन से मिते करूथिले हाँ हाँ से झील कौन तांको कथा देछि से मते देखा करिया पाए एले देखा न हेबारु से बाबू पागल होई बुलचंती सतरी से झील भी अच्छी गति कौन करछि तार देखा नहीं ए भणी की कण प्रेम रे पड़ी के पागल हेता है ए भणी अरे सेटा मु कहूनी से बाबू कहछती थाउ भणी थाउ से बाबू का विषय जमार भी कहनी तमे तमरे सब किछ कहिचा हेले कहले तम ये परिचय कौन है मो परिचय हाँ भणी तुम्हें मो परिचय सुनवा चाहछ हाँ मु सुनिबा चाहूची ठीक अच्छे जिते भी रीति कथा कही सारी आउ जिते भी तुम भौणी बोली परिचय मांगुच मु तुमको निश्चय कहबी ए भौणी आम राज्य होची कांचीपुर कांचीपुरा आउ मो पिता नाम होची वीरेंद्र आउ मो माता नाम होची सुचित्रा सतरी भणी मु तांका एकमात्र झील नाम मोर तनुजा तनुजा हाँ हाँ वाह बहुत सुंदर नाटा सतरी हाँ भणी हेले भौणी तुम्हें हठात एठारे ए भणी हाँ मोर गोटे मानसिक थिला बोली मो देवदेव महादेव को पूजा अर्चना करने को आसली फिर देखिली हठात से बाबू तुमको तंटी मारे चेष्टा करछंती आउ ठीक समय आसिकी मु तुम जीवन रक्षा कर देछि सतरी भौणी आज तो तुम ठीक समय आसी न से बाबू मो टंटी चिबी मारी दे थांते मु तुम पाखे चिर ऋणी नहीं भणी नहीं तमे सेमती जमारे भी कहनी ए भौणी हेले तुम परिचय तो कहलानी जी मो परिचय हाँ हाँ तुम थाउ परिचय भणी थाउ अरे बेले बेले निज परिचय लुचेई भाई भल होता है ए भौणी आज जिते बेले तुम मो परिचय शुणी सारिच आ तुम परिचय न कहले आम केमी चिन्ह परिचय हेबा ठीक अच्छे भणी जिते बेले मते बाध्य करूचा मु तुमको निश्चय कहबी ए भणी हाँ मो होची ए सबरपल्ली ए सबर पलिरा मुंडरी बैदंका एकमात्र झियो आउ नाम मोर हेउची अंजलि आज जिते बेले सब सत कथा कहीदेली ना मुझे बाबू के भला पाउची बड़ी तुम मो भला पाइबा के सही न पड़ी निजे को जा चल बड़ी बच्चा दउछ ची बड़ी ची अरे केमिति का जिया तुम्हें गोटे झिया ही गोटे झियार मन कथा के बुझी पारु ना मु तुमको भौणी बोली डाकिबा को मते घृणा लागुची ई तुमे कौन कहछ अरे मु कर तुमको बाध्य कर दिली परिचय कहबा को तमे मते बाध्य करिछ
আরে মো বাজে করিবানি তুমি নিজে কৃষ্ণ অঞ্চলি পড়তে দাও মতে ଯେତେବେଳେ ମୁଁ ନିଜେ ଅଞ୍ଜଳି ବୋଲି କହିଛି ଆରେ ମୁଁ ସତରେ ଅଞ୍ଜଳି ଯଦି ତୁମେ ସେଇ ଅଞ୍ଜଳି ତାହେଲେ ତୁମେ ଏତେ ଦିନ କୋଉଠି ଥିଲ ତାକୁ ଦେଖା କରିବାକୁ ଆସିଲନି କାହିଁକି ସେ ବାବୁ ପାଗଳ ହେଇ ବୁଲୁଛନ୍ତି ତୁମକୁ ଖୁସି ଲାଗୁଛି ନା ଆରେ କଥା ଦେଇ କଥା ରଖିପାରିଲନି ତୁମ ଭଲ ପାଇବା ଯୋଗ୍ୟତା ନାହିଁ କଥା ଦେଇ ଘରେ ଯାଇ ବସିଛ ଲଜ୍ଜା ଲାଗିବା ଆରେ କଥା ଚୁପ୍ କର କହୁଛି କଣ ପାଇଁ ଚୁପ୍ କରିବି ହେ ଏଇ ଭଉଣୀ ତମେ ମତେ ବହୁତ କହିଦେଇଛ ଆଉ ମୁଁ ମତେ ବହୁତ ଶୁଣି ଦେଇଛି ହେଲେ ଆଗକୁ ଆଉ ଜମାରେ କହିବନି ଏଇ ଭଉଣୀ ତମେ ମୋ ବିଷୟରେ କଣ ଜାଣିଛ ଯାହା ମୁହଁରେ ତାହା କହିଦଉଛ ଆଉ ତୁମେ ଅଞ୍ଜଳି ବୋଲି କହିଦେଲେ ମୁଁ ମାନିଯିବି ନା ଆରେ ମୁଁ ତମକୁ କେମିତି ବୁଝେଇବି ମୁଁ ସେଇ ଅଞ୍ଜଳି ବୋଲି ଯଦି ତୁମେ ସେଇ ଅଞ୍ଜଳି ତାହେଲେ ତୁମ ପାଖରେ କି ପ୍ରମାଣ ଅଛି ଦେଖିପାରିବ ମତେ ପ୍ରମାଣ ଦରକାର ହଁ ମୁଁ ପ୍ରମାଣ ଚାହେଁ ତମକୁ ପ୍ରମାଣ ଦରକାର ନା ଭଉଣୀ ଠିକ ଅଛି ଯେତେବେଳେ ମୁଁ ନିଜକୁ ନିଜ ଅଞ୍ଜଳି ବୋଲି କହିସାରିଛି ମୁଁ ତମକୁ ନିଶ୍ଚୟ ପ୍ରମାଣ ଦେବି ଦେଖିବ ମତେ ଚାହୁଁଛ ହଁ ମୁଁ ଦେଖିବାକୁ ଦେଖିବାକୁ ଚାହେଁ ଚାହୁଁଛ ନା ତ ଏଇ ଦେଖ এইটা হচ্ছে সেই প্রথম দেখার সেই প্রথম উপহার আর এবার তো মতে বিশ্বাস কর মু সেই অঞ্জলি বলি ସତରେ ଭଉଣୀ ସେ ବାବୁ ମୋତେ କହୁଥିଲି ଏ ରୂପସୀ ମୁଁ ପ୍ରଥମ ଦେଖାରେ ପ୍ରଥମ ଉପହାର ଅଞ୍ଜଳିକୁ ଦେଇଛି ବୋଲି ସତରେ ଭଉଣୀ ମୁଁ ତୁମକୁ ନ ଜାଣି ନ ଶୁଣି ଅନେକ କଥା କହିଦେଇଛି ତୁମେ ମୋତେ ସାନ ଭଉଣୀ ଭଳି କ୍ଷମା କରିବନି নাই ভଉଣୀ নাই তবে সেମିତି মতে জমার ବି କୁହନି ଏଇ ଭଉଣୀ ଆରେ ତୁମକୁ ତ ତୁମ ଭଲ ପାଇବା ମିଳିଯାଇଛି ଆରେ ମୁଁ ଏଠିରେ କ'ଣ କରିବି ଯେ ମୋ ଭାଗ୍ୟରେ ତ ଭଲ ପାଇବା ନାହିଁ ମୁଁ କାହା ପାଇଁ ବଞ୍ଚିବି ମୁଁ ଏଇ ଦୂରେ ଛାଡ଼ି ସେଇ ସୁଖର ଦୂରକୁ ଚାଲିଯିବି ତୁମେ ସେ ବାବୁ ସହିତ ଖୁସିରେ ରୁହ ଖୁସି ଆରେ କୁଆଡ଼େ ଚାଲି ଯାଉଛ ରାସ୍ତା ମୋ ପାଖକୁ ଆସ ଏ ଭଉଣୀ ହଁ ସତ କଥାଟି କହିବ ତମେ କଣ ସେ ବାବୁକୁ ସତରେ ଏତେ ଭଲ ପାଉଛ ଏଇ ଭଉଣୀ ତାଙ୍କୁ ମୋ ଜୀବନଠୁ ଅଧିକା ଭଲ ପାଏ ମୁଁ ତାଙ୍କ ବିନା ଗୋଟେ ମୁହୂର୍ତ୍ତ ବଞ୍ଚି ପାରିବିନି ସତରେ ଭଉଣୀ ତମେ ଆଜି ଦୁନିଆକୁ ଉଚିତ ଶିକ୍ଷା ଦେଇଛ କି ଭଲ ପାଇବା ଏ ଚେହେରା ଦେଖିକି ହେଇ ନଥାଏ ଆରେ ଭଲ ପାଇବା ତ ଏଇ ହୃଦୟରୁ ହେଇଥାଏ ସେଇଥିପାଇଁ ତ ଭଉଣୀ ତମେ ସେ ବାବୁକୁ ପାଗଳ ଅବସ୍ଥାରେ ଦେଖି ମଧ୍ୟ ତମେ ତାକୁ ଏତେ ଭଲ ପାଇ ଯାଇଛ ହେଲେ ଏ ଭଉଣୀ ହଁ ତମେ ଜମାରେ ବି ଚିନ୍ତା କରନି ତୁମେ କ'ଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛ ଆରେ ମୁଁ ଅଛି ଏ ତୁମେ କ'ଣ କହୁଛ ଯେମିତି ହେଲେ ବି ମୁଁ ତମ ଦୁଇ ଜଣଙ୍କ ଭଲ ପାଇବାକୁ ନିଶ୍ଚୟ ଏକାଠି କରିବି ଏଇ ଭଉଣୀ ସେ ମିଛ କଥା କୁହ ନା ଆଉ ସେ କଟା ଘରେ ଚୂନ ଦେବାକୁ ଚେଷ୍ଟା ମଧ୍ୟ କର ନା ନାଇଁ ଭଉଣୀ ନାଇଁ ଆରେ କିଏ କ'ଣ କାହାର ଭଲ ପାଇବାକୁ ଅନ୍ୟକୁ ଦେଇପାରେ ଆରେ ମୁଁ ଦେବାକୁ ଚାହୁଁଛି ହେଲେ ମୁଁ କେମିତି ବିଶ୍ୱାସ କରିବି ଆରେ କଣ କଲେ ବିଶ୍ୱାସ କରିବା ତୁମେ ମୋତେ କଥା ଦେଇପାରିବ ମୋ ହାତରେ ହାତ ରଖି କଥା ଦେଇପାରିବ ମୋତେ ଆରେ କ'ଣ ଭାବୁଛ କଥା ଦେବାକୁ ହବ ତୁମକୁ କଥା ଦେବାକୁ ପଡ଼ିବ ଠିକ ଅଛି ଭଉଣୀ ଯେତେବେଳେ ମୁଁ ତମକୁ ଏତେ କଥା କହିସାରିଛି ମୁଁ ତମ କଥା ଦେଉଛି ଯେମିତି ହେଲେ ବି ମୁଁ ତମ ଦୁଇ ଜଣଙ୍କ ଭଲ ପାଇବାକୁ ନିଶ୍ଚୟ ଏକାଠି କରିବି ଠିକ ଅଛି ତୁମେ ମୋତେ କଥା ଦେଇଛ ଏଇ କଥା ନିଶ୍ଚୟ ରଖିବାକୁ ପଡ଼ିବ ହଁ ମୁଁ ରଖିବି ମୁଁ ଯାଉଛି ସେଇ ମନ୍ଦିର ପଛଆଡ଼େ ମୁଁ ତୁମକୁ ଅପେକ୍ଷା କରିଛି ସମୟ ଆସିଲେ ମୋତେ ନିଶ୍ଚୟ ଡାକିବ ହଁ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ରଖିବି हेलो परिवेशन होइतिबा दृश्य तथा हिरो एवं हिरोइन को कलारे अत्यंत संतुष्ट होई मुसापाली निवासी राम सबर मुसापाली निवासी राम सबर से महाशय 50 टका पुरस्कृत करछन्ते तांको नाटक अनुष्ठान तरफ धन्यवाद ज्ञापन करू अछि जय कलाकार जय माधव
आज मो जीवन रे एत बड़ खुशी आसी जाइछि सेई खुशी रे एई आखि रे नदी है छरी जाउछि के जाने कहू जन्मर टिकिए पुण्य काम पाई आज तुम भली साथी टे मते मिली जाइछि ए बा जीवन साथी आसा प्रिया आसा मु बेसी किछि कहबा पई चाहूनी साथी मु बेसी किछि कहबा पई चाहूनी तुमको एठु मो घर को नहीं जिया पई चाहूछि चला जी प्रिया रो बाबू सेठी रही जा कहूछि ए बाबू मो जीवा पूर्व तुमको किछि कहबा को चाहूछि किछि कहबा पई चाहूछ कुह साथी कुह हेली बाबू अच्छा जी से कथा को कोठु आरंभ करी आ कोठी शेष करी मु मत बुझी पारुनी तुम्हें न कहले मु केमिति जानिबी साथी तुम्हें न कहले मु केमिति जानिबी हेली बाबू मु तमको केमिति कहि पारिबिनी एमिति कहि पारिबनी तमको मते कथा दबाको हबो आ तापुणी आम प्रेम रण दबाको पड़िबो प्रेम रण दबाको पड़िबो आलो ए अचली ए दुनिया रे बंची खाली तुम पाई साथी तुम्हें जे उठी खुशी से मु खुशी हेला बाबा हेला तुम हाथ रे हाथ रखी कथा दउची साथी आम भल पाइबा राण देखि कहूची तुम्हें जहा कहबो ताहा मु रखिबी ए बाबू अच्छा से कथा सुनि सारला पर तम पैसा कोन मु जबर बुझी पारुनी नहीं चली जाई मु किछि कहबिनी साथी किछि कहबिनी बाबू अच्छा जी कथा कोन की हां तमको ना मते हां प्रिया तमको ना मते हां साथी तमको ना मते भूली जीवा को हबा अनेक दिन पर आसे कहली बोली तुम्हें मो सहित थट्टा करिछ ना मजा करिछ ना नहीं बाबू नहीं ए साथी तुमको हाथ जोड़ी अनुरोध करूची एमिति थट्टा मजा जीवन रे केबे भी करबनी ए बाबू अरे मैं कहि तमको थट्टा मजा करबी अरे मु सत कहूची अरे तुम्हें कौन कहछ मु किछि बुझी पारुनी किछि बुझी पारुनी ए प्रिया तुम्हें काहे के एमिति कहछ साथी अरे तुम्हें काहे के एमिति कहछ काहे कि ना बाबू काहे कि ना मो मध्य परिस्थिति पड़ी कि मो मध्य परिस्थिति पड़ी कि आउ कहार हे सारी चीज मन ताते अपनार बानी मन ताते बुझिलुनी थारे ले भल पाइबार दी उपहार डाली काजू बहुदूरे भल पाइबार दी उपहार डाली काजू
ସହଜରେ କହିଦେଲା କି ମୁଁ କାହାର ହେଇସାରିଛି। ଭଲ ପାଇଥିଲେ ଭୁଲି ପାରନ୍ତି ଅଞ୍ଜଳି। ଭଲ ପାଇଥିଲେ ଭୁଲି ପାରନ୍ତି ସାଥୀ। ଆରେ ତୁମେ ତମ ନିଶ୍ୱାସ ହୋଇ ରହିଯାଇଛ। ନିଜ ନିଶ୍ୱାସକୁ ଛାଡ଼ି କେମିତି ବଞ୍ଚିବି ସାଥୀ, କେମିତି ବଞ୍ଚିବି? ଆରେ ତୁମକୁ ନେଇ ମୁଁ କେତେ ବଡ଼ ବଡ଼ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଥିଲି, ସେଇ ସ୍ୱପ୍ନ ଆଜି ସ୍ୱପ୍ନରେ ରହିଗଲା। ଆଲୋ ଏ ପାଗଲି, ତୁମେ ହିଁ ମତେ ନିଜେ କଥା ଦେଇଥିଲ କି ତୁମ ଏ ଶିବ ମନ୍ଦିରରେ ଦେଖା କରିବା ପାଇଁ। କଥା ଦେଇ କଥା ରଖି ପାରିଲନି ଅଞ୍ଜଳି, କଥା ଦେଇ ଭୁଲିଗଲା। কথা দেই কথা ହେ ଭଗବାନ, দিন বিলাগুছি ନାଇଁ ନାଇଁ ଅଞ୍ଜଳି, ନାଇଁ ନା, ମୁଁ ତୁମକୁ ଭୁଲିବି ନା, ତୁମକୁ ଭୁଲିବା ପାଇଁ ଦେବି। କାହାର ହେବାକୁ ଦେବିନି, କାହାର ହେବାକୁ ଦେବିନି। ତୁମେ ମୋର, ହଁ ତୁମେ ମୋର। रो बाबू रह जाओ कौची। तुम सब कौन करुच? हाँ कौन करुच? अरे तुम कौन शुणी पार्ल मु कौन कहली? ए बाबू अरे मु पर भी आउ कार ही सारी ची। ତୁମେ ସହଜରେ କହିଦେଲ ମୁଁ କାହାର ହେଇସାରିଛି। ତୁମେ ପରା ହେଉଛ ମୋ ପ୍ରଥମ ପ୍ରେମ। ଆରେ ତୁମେ ହିଁ ମୋ ଆରମ୍ଭ, ତୁମେ ହିଁ ମୋ ଶେଷ। এই দুনিয়ারে তুম বিনা মু বঞ্চিছি, তুম বিনা বঞ্চি পারিবিনি সাথী, তুম বিনা বঞ্চি পারিবিনি। तुमको बंचवा को हब बाबू। नहीं অঞ্জলি, ए बाबू अरे तमे परा मते कथा देइछ। अरे तमे परा म प्रेमर राण देइछ। जेमिति भी अंजलि को भूली जीवा को हब, भूली जीवा को हब। ସତରେ ସାଥୀ, ଯେତେବେଳେ ତୁମ ହାତରେ ହାତ ରଖି କଥା ଦେଇଛି, ଆମ ଭଲ ପାଇବା ରାଣ ଦେଇକି କହିଛି ଭୁଲିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବି ସାଥୀ, ଭୁଲିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବି। ଯଦି ଭୁଲି ନ ପାରିଲେ ଏଇ ହସ ଖୁସିର ଦୁନିଆକୁ ଛାଡ଼ି ସେ ସୁଖର ଦୁନିଆକୁ ଚାଲିଯିବି। ଆଉ ସେ ସୁଖର ଦୁନିଆରେ ତାର ତୁମକୁ ନୀତି ଦେଖୁଥିବି। ଏ ଅଞ୍ଜଳି, ତୁମ ଜୀବନ ସାଥୀ ସହିତ, ତୁମ ଜୀବନ ସାଥୀ ସହିତ ସଦା ସର୍ବଦା ଖୁସିରେ ରହିବ। ଆଉ ଏଇ ପାଗଳକୁ ଦିନେ ବି ମନେ ପକେଇବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବନି ସାଥୀ, ଚେଷ୍ଟା କରିବନି। ଧନ୍ୟ ସେ ଭାଗ୍ୟବାନ ପୁରୁଷ, तुम परी साथी किए ताको मिलीगला। जाऊँ साथी, तुम जीवन ठू अनेक दूर जाऊँ। जदि किसी भूल होता है मत क्षमा कर देव अंजलि, क्षमा नहीं बाबू नहीं। क्षमा कर। अरे तमें कहीं मत क्षमा मागुच?
আরে ভুল তো মোর হয়েছি ମୁଁ ତମ ପ୍ରେମକୁ ବୁଝିପାରିନି ପାରିବ ଯଦି ମୋତେ ତମେ କ୍ଷମା କରିଦେବ ନାଇଁ ଅଞ୍ଜଳି ନାଇଁ ନାଇଁ ଲୋ ନାଇଁ ନା ଏଠି ତୁମର ଭୁଲ ନା ମୋର ସବୁ ଏ ସମୟର ଭୁଲ ସବୁ ଏ ସମୟର ଭୁଲ ସେଇ ପ୍ରଥମ ଦେଖାରେ ଯଦି ମୁଁ କହିପାରିଥାନ୍ତି ଆଜି ଏ ପରିସ୍ଥିତି ଆସିନଥାନ୍ତା ଯାଉଛି ସାଥୀ ତୁମ ଜୀବନଠୁ ଅନେକ ଦୂର ଯାଉଛି এই জন্মরে আউ কেবে দেখা হবনি এ পাগলি আরে তুমি কাইকি কান্দুছ হ্যাঁ আরে তোমাকে তো সুখর সংসার মিলি যাইছি ভাল পাইলু দুই জন কিন্তু কষ্ট দেলা ভগবান মতে আউ তু কান না অঞ্জলি আউ তু কাঁদ হে বাবু আরে কোড় চলে যাଉଛ আরে আস ମୋ ପାଖକୁ ଆସ ଆରେ ଆସ ପରେ କହୁଛି ଆସିବନି ତମେ ଆସିବନି ଆରେ ତମକୁ ପରା ତମ ଅଞ୍ଜଳି ଡାକୁଛି কাই আরে কাইকে কাইকে ভক্তলা পথরে তুমি ঘন্টা সাজিছ অঞ্জলি নাই বাবু নাই আরে ମୁଁ କାହିଁକି ତମ ଚଲା ପଥରେ ଘଣ୍ଟା ସାଜିବି ଏଇ ବାବୁ ଆରେ ମୁଁ ତ ଚାହୁଁଛି ତମ ଚଲା ପଥରେ ଫୁଲ ସଜେଇବାକୁ ବାବୁ ଆରେ ତମେ ସିନା ମତେ ପ୍ରଥମ ଦେଖାରେ ଏତେ ସୁନ୍ଦର ଉପହାରଟି ଦେଇଛ ହଁ ଅଞ୍ଜଲି ଆରେ ମୁଁ ବି ଚାହୁଁଛି କି ତମ ଜୀବନ ସମୟରେ କିଛି ଉପହାର ଦେବାକୁ ନାଇଁ ଅଞ୍ଜଲି ନାଇଁ ନାଇଁ ଆଲୋ ଏ ପାଗଲି ଯା ସାଥିରେ ଚାଲିବା ପାଇଁ ସାଥୀଟିଏ ନାହିଁ ଭଲ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିବି ବୋଲି ମୋ ପାଖରେ ଆଖିଟିଏ ନାହିଁ ତାକୁ ପୁଣି ତୁମେ ଉପହାର ଦେଇ ଖୁସି କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଛ ନାଇଁ ବାବୁ ନାଇଁ ଆରେ ମୁଁ ଖୁସି କରିବାକୁ ଚାହୁଁନି ଯାଉଛି ସାଥୀ ଆରେ ମୁଁ ଜଣେ ପୁରୁଷ ଉପହାର ବଦଳରେ ଉପହାର କେମିତି ନେଇପାରିବି ଯାଉଛି ସାଥୀ ତୁମ ଜୀବନଠୁ ଅନେକ ଦୂର ଯାଉଛି ଅନେକ ଦୂର ଯାଉଛି ବାହ ବାବୁ ବାହ ଆରେ ସତରେ ମାନିଗଲି ମୁଁ ତମ ଭଲ ପାଇବାକୁ ଏ ବାବୁ ତମେ ସିନା ଏ ଦୁନିଆ ଆଗରେ କହିଦେଲ ତମେ ସିନା ଏ ଦୁନିଆ ଆଗରେ କହିଦେଲ ତମେ ଏ ଅଞ୍ଜଳିକୁ କେତେ ଭଲ ପାଅ ବୋଲି ଆଲୋ ଏ ଅଞ୍ଜଳି ଏ ଦୁନିଆର କିଏ କାହାକୁ ଏତେ ଭଲ ପାଇନଥିବେ ସାଥୀ ମୁଁ ତୁମକୁ ସେତିକି ଭଲ ପାଏ ଥାଉ ବାବୁ ଥାଉ ସେତିକି ଥାଉ ହେଲେ ଆଜି ମୁଁ କହିବି ଆଉ ଏ ଦୁନିଆ ଶୁଣିବ କି ଅଭୟ ମତେ କେବେ ବି ଭଲ ପାଇନଥିଲା ମାରିଦିଅ ଆରେ ମାରିଦିଅ ମତେ କାହିଁକି ରହିଗଲା ଆରେ ଆସ ମାର ମତେ ତମେ ପରା କହୁଛ ନା ମତେ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି ଏ ବାବୁ କଣ ୟାକୁ ଭଲ ପାଇବା କୁହାଯାଏ ତମେ ଯଦି ମତେ ସତରେ ଭଲ ପାଇଥାଅ